ऊतिया? किस? ए माँ। हाँ, खड़े हो। बेशरम, पड़ जाओ, तमने शर्म नहीं आती? खाओ टिक्कड़ और ऊपर पाछा करके पड़ जाओ तम। गुंडो, किमे करके खा ले, देख दुनिया। कोई खेतां में पड़्या है, कोई बाड़े में पड़्या है। एक एक आदमी में तो दो दो बणन लाग रहे हैं, इतना धंधा पीटे हैं। पड़न दे, किमे बात कोनी। के माँ, न्यू बता, परसों तो गया था काम पर, रोज के रोज के चाह है? अच्छा, एक दिन कमाओ, 10 दिन बैठ के खाओ, कितना आवेगा? खाला जी का घर है। तो हैं? आ जाएगा, न्यू कहा करां, भगवान ने चांस दे सै, उड़ै चोगा भी आवेगा। तेरे तै ना तो चांस दे रहे, ना तेरे तै चोगा मिल रहा है, समझ गया? है बेशर्मो, ओ डट दिए दिन गड़े हो रहे हो तम। ये देखा सर। मर जाओ किते। का टाइम सही न्यू बता दे। हाँ? इतना खाया कोन था, इतना काट लिया ठीक से। दुनिया के बालक कमावैं सैं, काम का सीजन सै। कोई गेहूं कढ़वा रहा, कोई गेहूं भीतर के तूड़ी ये जमा ले रहा, किमे सोचे कोनी है? कोटे में दाण लाग रहे दाणे, के जरूरत सै? दुनिया के टाबर तो बाहर भी घूमण जाएं, कदे जावां हमें? घूम, क्या? क्या गेले घूम का होगा? अरे, सै कोई गोद में चमन्नी इसका है? फिर दो 10 एक हजार रुपये। ये चले। हाँ, तन्ने दे देंगे, जूत दे दे 10,000 के। ले, ले 10,000। और वो दूसरा कित है? कोन बेरा। हैं? कोन बेरा। क्या ना बेरा? मन्ने बेरा आगे दांडे है सुसरा। ऊंचा ना बोले, काट देंगे मेरे साले ने। ऊंचा बोला है, मरो रे ना, उड़ा बीच में बड़ेगा। ओ, फिर पसरा है, फिर पसरा है। तोड़ेगी कौन है? हैं? खा जाएंगे मैं इसने कच्चे ने, हरामजादा। कितना गुंडा। मार दे देख ले, और खड़ा खड़ा देखा है टोकर लेके। क्यों, मेरी माँ का सूट कोन तार दे? क्या तो तार दे? माँ जितना धंधा कर लोगे तो तुम सारी जिंदगी दुख ना पाओगे। तन्नू बता दे ना, सोई सोई पार पड़ जाए के। बड्डा है रे। हाँ? एक बात बता, इसा मेरा गेल के लाग रहा है, हैं? कुणबा लाग रहा है, मैं कमाऊंगा। जो बड्डे ना काढ़ी कार, वा ए लिकड़ी आरम पार। जिस राह तू चल रहा सै ना, उस राह वो चल रहा सै। ठीक। समझ गया? हाँ, घर में किमे दिखता तो कोनी माँ। के देखेगा? मेरा बाबू तो उतना काम करोगे ना, घर में भी दिखेगा किमे। के दिखेगा? ठीक सै, कितने रिश्ते में कितने भी बात कर ली, उड़न हो के काम करा भाई, के बताऊं? अरे कोई दुकान कर ले, के परचून की दुकान कर ले, पंचर की दुकान कर ले, सौ धंधे, तू भी कत्ती डूब गया, इनके रिश्ते की बूझदा हांडै तू। कहीं थी। कोई अपनी छोरी की देगा, बिरान करवावेगा। इनकी शक्ल सै रिश्ते की, कुत्ते की। और वो दूसरा किधर है? वो दूसरा किधर है? मन्ना के कड़ा गोली खेल रहा। बस, यो कहवै है मन्ना कोनी बेरा, तू न्यू कहवै है मन्ना कोनी बेरा कित गोली खेल रहा है। फिर मैं नाटक बंद रहा सूं कि उसका गोद में गल रहा सूं, मन्ने बूझा है। कहूँ आज उसने ना दुकान करवा दो मेरी, तुम जिद ना करवाई तुमने। इब करवा देंगे तो फड़ी फोड़ देगा। हाँ, ब्यूटी पार्लर करूँ था। ब्यूटी पार्लर करेगा यो, दे यो, रंडा तेरे बाल पाड़ेगा यो। कौन लुगाई आओगी तेरे घर नू, बता दे। बेशरम है। ओ गुंडे, ओ गुंडे। चले जा ले मेरी आंखें आगे ते। एक नंबर का काम था माँ। अच्छा, तने मेरा कितने कितने पीसे ले हैं? करण के काम ना करता, यो दे, यो ब्यूटी पार्लर करेगा। कटिंग का काम सीख ले, लुगाई वाला काम सीखेगा। हाँ, क्यों, कुण काटे ये झुंड है? ये चार बार आंखें पाड़े रे पीछे पीछे। हाँ, फिर तेरे हाथ फिरवाओगी कोई लुगाई मुंह पे। मारेगी धोल बड़ा का उठागा, ठीक है? मेरी आंखें आगे तो चला जा, और सांझ ना घर ना बड़ा ना कि मैं लेके बड़ी है, बता दी है तेरे ताई। ले आऊंगा। के लिया होगा? मूसां वाली गोली। तेरी तो। आओ, काम तो करो कोन्या। बीटी मिल में लगाऊं था भैणी, बलबीर का छोरा दादी चंद्र ने। और रहण दे बीटी मिल आले, तू छोड़ के आ गया। वो बीटी मिल में कमावे तो तू कमा ले है। भाई, मेरे बोलना काम करेंगे। नू बता दे, उड़े साथ नहीं खड़ा रहना पड़ा मशीन पे। कितना खड़ा रहना पड़ा बीटी मिल में, वो भी लग रहा है रमेश। वो भी न्यू कहता कि मेरे भाई जितनी मौज तो किसे की कोना, सारे दिन कुर्सी न तोड़ा है बैठे बैठे। है क्यों कते जुल्म कर रहे हैं? बाप जिसा बाप, उसी ये बेकार औलाद। तू सही मेरे उसने दिया चून। तू सही सै ना, मारा जबान खामखा धर धर के गाली साड़ में तोड़ेगी इसने। गाल ले। इसमें जोर पड़ गया। तू के कम सा सो रहा था, दो तीन दिन बाद से। देख के राजा बण्या सुत्या सै। एक ढूंढ सै, न्यू कोन बेरो, अरे टाबर भी सां का। बाबू, खड़े हो। तैयार होके आ गया के? हैं? अरे तैं तैयार होया सुत्या था पहली। अरे मैं तो, अच्छा, मेरा तो आराम करना भी चुभै है तेरे। और तू यो मुंह तो मुंह का लगा के आ जा, शर्म कोनी आवे तने? हैं? अरे मेरे कानी के देखा है? आराम करण आला उरे काम सै के तेरा? घर ना पड़ूं तो उड़े टिकण दे ना, आड़े प्लाट में आ गया तो पड़न दे ना, के करके छोड़ेगा? के जरूरी है, तेरे ब्याह थोड़ी रखी है। तन्ने कोन पी सारी उम्र, पाया चैन? क्यों? सब चीजां की मौज है। थोड़े दिन रहेंगे बेटा ये मौज तो, खिंडदी हांडेगी या मौज, मैं दिखा दूंगा। लक्षण तेरे इसे हो गए। लक्षण कोनी, कर्म हों आदमी के, ठीक है। अर वो देख ताऊ किन्नू आला बाजा लठ, सब क्यांए की मौज। अर जणा जणा का झोली पसारे, म्हारा छोरा का रिश्ता करवा दे, क्यों? तन्ने तेरे ताऊ खिन्नू आले दिख गए। अरे तू तन्ने अपने आप ने देख ले ना, खुद ने। हाँ, खुद ने देखूं जिद्दे तो पीऊं। तेरे घर में भी टूट बाजेगा। टूट कोन बाजे। कोनी बाजे? कितने के दिन कोनी बाजेगा, हैं? तू छोड़ बात। छोड़ दी, बोल। तेरी बोड़िया कड़ गई? काम लाग रही होगी। काम कर रहा है। सुणस के? के काम है तो? के काम है इसा? तो उसका काम से वो तन्ने बताऊंगा के? काम लाग रही होगी वाकई में। ठीक है, तेरे की ढाल न्यू तो सही कोनी, अखबार नशा में रहे है, घर का काम थोड़ा हो है। भाषण ना दे बाबू, काम से। भाषण देख, हैं? भाषण ना दे। श्याम ही बोल रहा है, वा कर रखी है, बोले गाल में जंगल जा, घुरिये काढ। गाल में कित बाबू, घर ना सूं मैं तो। घर ना कोनी, इस राह ही चाली गया ना, तो यो घर, घर की जगह घर कोनी रहे। ठीक है? क्यों? क्यों के हो थी? अरे इस राह ही चाले तो बड़े बड़े राजा महल खड़े थे। ढह भी गए थे राजा के महल, इस ऐब ते। बस तेरे बरगा मंत्री था जी, ढह गया। क्यों जिदण लाग रहा बाबू गेले? शर्म आवै तन्ने? शर्म हो तो ये ओडड़ काम करे के हो? बेशर्माई ले रखी है। तू बता, तेरा तो रोज का काम हो गया। अरे तो इस दारू का कौन तो पंडा छोड़ दिया करे, बेशरम आदमी। घर कर दी तन्ने तो। मेरी बात सुन बाबू, घर न रहूं तो न्यू कहेगी मेरा पंडा छोड़ दे, कड़ै बाहर न लिकड़ जा। या ले आया तो इसका आग लगा दे, ये बोतल, बोतल न तन्ने और किमे दिखा सके। ठीक करया। बाबू, यो कोनी सुधरे, मैं जाऊं इस घर ने छोड़ के। अरे पर तो लाग देऊंगी इसने, कोनी सुधरे यो। भेज दिए कागज, साइन कर दूंगा। भेज दिए कागज। ना। अंडा का फिर लुगाई नहीं हो रे। जगह जगह से। हाँ, जगह जगह तेरे जरूर आवेगी। तू न्यू कर इसके घमंड, मैं आई सूं। हाँ, घमंड तो तेरा टूटेगा। दिन में तीन ले आऊं। तू एक दिखा दे जा मैं। मुश्किल ते या एक आई थी, तीन है। कड़ै हो तीन है, हैं? अरे क्यों इज्जत का बट्टा लगावा है? या बहू अगर जब पां ठा के चली गई ना, नरक हो जाएगा यो घर। इज्जत सै इस घर की या। बाबू, न्यू ही भकाओ सै या, जा कोनी। क्यों? जान ने मेरा घर कोनी, हैं? जा ना सकदी। तन्ने छोड़ के जाऊंगी शराबी ने, नहीं तो किस्मत फोड़ दी। किस्मत कोनी सुधर गई और मिले कोन का इसा घर। हाँ, ना मिले। आई। मेरे तो हो जाएगा ब्याह, वो तो तेरा कोनी। आई जिद इसी थी, काटड़ो सी होगी, बात आऊं तने। बात आओ के इस घर में? क्यों? हैं? एक टाइम सब्जी ना मिले, मिर्चा गेला रोटी खानी पड़े से, पड़ गई। अरे इब किम से वो भी कोनी रहे, तेरे लक्षण इसे हो गए। सब कुछ बेच दिया इसने, ले जा सामान ठा ठा के, आग लगा दे इसका, घर बच रहा है। आग तम लगाओगे एक दिन। आग तो तन्ने लगा रखी, के छोड़ रखा है? चोटी में बोलण लाग री लुगाई, तने शर्म कोनी आवे? तेरा सुसरा बैठा आज। चोटी में बोलूं ना जद भी कम सूं। बोलूं तेरा चोटी में, ऐसी कोड़ चोटी ले रहा तू। इस बहू के सिर पर क्यों नाचण लग रहा है, हैं? अरे इस कमी ने दूर कर दे, तो आपे न मुंह बंद हो जाएगा। क्यों कहेगी तने? अब बहू का सिर सग सटेज से बाबू। फालतू। हैं? आज तक काल हो गया जम्माई। न्यू कोनी, तेरा भले की कह है। मन्ने जान दे। बेहुदा। हरामखोर। माँ, तेरा बेटा ना समझा ले, कई दिन हो गए उसने दारू पी के नू पड़ जा सै, नू मर जा सै। नहीं तो मन्ने मेरा तरीका तो समझाना आवे है, फिर तू भी नू कहोगी के नू पिट्टे सै। ए बेटी, मन्ने तो जाम दिया, अर इब यो तेरे ते ही सौंप दिया। तू अपने तरीका ते समझा ले इसने, अर घर ने जाण का नाम ना ले लिए बेटी। बहुआं ने देखूं मैं घणियां ने, लड़ाई करेंगी खसमां गेल, अर घर ने झोले ठा लेंगी। वा बात ना कर जिए, हाथ जुड़वा ले लाडो। माँ, घर ने तो कोन जाऊं, मन्ने भी दिखे सै भाई, काल ने मेरे घर के भी ताने मारेंगे। ठीक सै, ढूंढ बसाणा आवे है मन्ने, लेकिन यो नहीं सुधरता तो के इलाज है? अर फिर बहुआं में कमी बता दे है, अर माणसां में माड़ी भी कमी कोन दिखे। बेटी, इस घर की इज्जत तेरे हाथ में सै। न्यू देख ले, तन्ने बखेरणी सै अक समेटणी सै। यो तो माँ, बताऊं, इसका किम्मे इलाज कोनी। कमरा में बंद करके और रस्सी गेल कुआड़ बंद करूं कई दिन ती, खोलूं ए कोनी इसने। तू चाहे किम्मे भी कर ले, तेरे हवाले कर दिया ना बेटी, और रुक्के मारन ना, ना पड़ोसियां ने सुणन दे। तू किस तरह सुधारेगी इसने और किस तरह नहीं, वो तेरा धर्म, तेरा कर्म। आए माँ, के कहण लाग रही है? पड़ोसियां ने, सारा गाम ने बेरा सै, पहला बेरा तो कोन था, ये तो गाल में नाचदा आवे सै। बेटी, मन्ने बेरा सै सारी, फेर के कहूँ, भुगत लिया, छाती में राध घेर राखी सै जम्मा। जिब तो न्यू सोचूं थी, ले सुधर जाएगा, सुधर जाएगा, फेर कोनी सुधरया। मखा ले लाल लुगड़ी आली आओगी ना, वा ए इसने काबू में करेगी। काबू तो करूंगी माँ। अब बाबू का आगे भी सहमी बोला था। अर बाबू भी, मैं न्यू कहूँ, भाई मन्ने धमकाया। अर मैं कलह करके आई सूं, अर मेरे सिर पर चढ़ गया। कोई बात नहीं, तो फेर भी लुगाई सै, माँ बाप की औलाद ना मान्या करे, लुगाई की तो माणस मान्या करे बेटी। अर कर लिए के जाब्ता करेगी तू उसका, अच्छा? ना माँ, तू चिंता ना करे, अर या टेंशन तो तू लेवे ना, पहले तो बीमार चाले है, और टेंशन लेवगी, बगत मेरी बहू ना चली जाओ घर ने। माँ, मैं के छोड़ के जा सकूँ हूँ? लागू तो नहीं सी, अगर जाण आली होंदी तो आज तो पहला चली ए जांदी। ओ हाँ मेरी बेटी, यो ही सुणना चाहूँ थी मैं तेरे मुँह तै, अक मैं घरां कोन जाऊँ माँ, उरे रहूंगी मेरे ससुरे की देहली पे। ठीक सै। चल माँ, तेरे खातर चाह बना दूँ, देख किस तरह हाल हो रही है, पाणी ताता धर राख्या, नहा ले तू। एक के नहाण ने गूंद पसीज जाए मेरा। अर बेटी चाह ने तो रहण दे, नींबू पाणी बणा दे, आँख टिटला रही सै बहुत भूंडी ढाल। देखा सिर में आराम हो जा तो। ठीक सै माँ, नींबू पाणी बणा दूँ मैं तेरे खातर। हाँ, बणा दे बेटा। चल। बैठो इतना। भाई, इब कोनी आया जा तो फार्म है। धामे बाजी मार लियो भाई, इब टेम साण का। आग पड़ै सै देखिए, चम चम करै सै, आँख भी कोनी खुलती इस घाम में। हाँ, और अरे के करा, मोटरसाइकिल लेके तड़का बखत आ जाऊंगा, ठीक सै। अरे एक दिन ना आऊंगा तो के दिक्कत आ जाएगी? कौन सा पहाड़ टूट जाएगा भाई? आ जा। हाँ, उसने बुला ले कान्हा ने, तेरे सारे घर सै, वो आ जा मेरा नाम का। हो जाओगे चार जने दाम, खेल लियो फिर। के सर लड़ जा। बोड़िया है तेरी। बोड़िया? हाँ। सुणै सै के? सुणै सै? हाँ। यो देख के रामलीला कर ले आया। क्या हो गया? हाँ? कौन है यार? बहू सै मेरी। तेरी बहू? हाँ भाई। हाँ। न्यू कौन बहू ले आया करे? देख ले। के है यो? मेरे कहानी समझ में ना आंदी। तो थारे भरोसे तो रंडा ही रहूं और मैं। रे कुत्ते, रे बेशरम, बेलिहाज, तन्ने शर्म आई है किमे? हैं? क्यों? तेरे इसे मोड़ मोड़। अरे पूछ तो ले रे, मारता है, तेरे माँ बाप सां। न्यू बता, वो बड्डा बैठा है ना, हैं? और तू बहू ले आया, क्यों तेरी कति उतरी पड़ी है? उसका तो कोनी हो माँ, मैं भी कुआरा रहूं। हे राम, कर दिया थेड़ा। आड़े भी कर दिया। उसका पहला ए ना हुआ था, अर इब कती ए ना हुआ है। न्यू कह देंगे, छोटा ब्याह लिया और बड्डा रह गया। अरे इसकी तो गलती थी, ये थी। या उड़ै नै मुंह ठा के आड़ै आगी, देखा ना, इन्हें शर्म कोनी आई। अरे शर्म किधर देखी जा, देख, इब भी दे हंसा है, हैं? आए, थारे घरक्यां नै यो लखण दिया के अगारे गारे नत्थू खैरे गेल्यां भाज जाइए, हैं? इसने किमे ना कहे। और किसने कहूँ? तो बिना खर्चा बहू आगी, लुटोगे और? अरे बिना खर्चा बहू आगी, यो बहू ल्याणा ना कह्या करें इन्हें, इन्हें भजा के ल्याणा कह्या करें। समझ गया? क्यों नाक कटवा दी? के बता मुंह भतेरी नाड़ खींच के चलां थे। अगले छोरे ना ब्याहे जांते, छोरे ना ब्याहे जांते, ब्याहया तो यो न्यू ब्याहया। तो कमी के है, सुथरी कोनी के? छोरा हो तो छोरी हो, बट्टा सबका लाग्या सै। तो छोरा काम कर दे, तो छोरी कर दे, इस ढाल का। ये बात सारा काम मन्नै कोई भजा के ल्या रह्या सै, भजा के ल्या रह्या सै। आनंद की बहू कोन्या। आशीर्वाद दोगे? अरे म्हारे तो कोन्या किमे भी देण लेण नै। ओ, अरे बात सुण, इन्हें कित ले बित्ते। कोई शर्म लिहाज कोन्या। तेरे वो क्रम है। हाँ, यो लिया तो मेरे काम सै, मन्ने कही थी बहू भजा लेगी। मैं जब ये छठी सातवीं में पढ़ा करते ना, जब तक रोया करती, मखा तू इनका लठ मारया कर, तू इन्हें समझाया कर, या बड्डे होके ये निकम्मे बनेंगे। पर तो तू बेरा के बोल्या, कोई बात ना स्याणी, खेलण खाण के दिन सै, इब खेलण के अर खाण के अर बहू ल्याण के दिन आ गए इनके। पहले दिमाग खराब हो रहा है इसके लखण देख के ना, लोग के एक चार बात बनाओगे, फालतू ना बोला, पारा गरम हो रहा है मेरा। भीतर की जा सही में, बैठक में गड़ ले। पाणी पीऊं सूं बरंडा में, डट जा। हे भैया क्यों? अरे न्यू बहू किसका आया करे रे? कुण ल्याया करे रे? अरे माटी तो कुट्टो थे, पर देख के तो कूट लियो है, पहले कूट रखे तुमने तो। हे मेरे परमात्मा, वो तो सुथरी तो सजा है रोई की, पर के करां? माँ। माँ। कौन है? मैं तो ठीक हूँ, फिर तू कौन? माँ ए, ए माँ, माँ। ये भी इसके के हो गया? बेरा नी, अजीब नमूने इस घर में तो। सारे किलकी मार दे हांडे। माँ ए, ए माँ। के हो गया? अपना बेड पर, अपना बेड पे लुगाई बाबू, लुगाई। किसका है यार? छोरी छारी है, कोई आ रही है? भाई, लुगाई दिखत, लुगाई ये है। तू ले आया है? मैं फूकूंगा, मैं क्या करूंगा? तो? तू ले आया है। तो इस घर में तो तेरी चाल है बाबू, के मेरी माँ की चाल है? मेरी कोन चालदी, छोटनी की चाल है, वो ले आया है। सोनू? हाँ। न्यू कह तो हम तो फूको कोन्या, मैं तो घाल लिया माला। गया कहीं हथड़ा मैं तो। ये तेरी कमी रह रही है, तन्ने की तो दीख, तू भी घाल लिया। गाम में नाम रोशन हो जाएगा और बढ़िया हमारा। बताई भी कोनी उसने, अक मैं यो काम करूँ हूँ। इडा ही काम बता के होया करे। घणा दिमागदार छोरा सै ना, शर्म तो आई कोनी उसने, बड्डा रह रहा सै, बड्डा बारे में क्यों सोच ले, क्यों दाग लगवाओ हमारे कुणबे पे? ये मेरा दीवा लागे कोनी, ये कोन लागे? पर लाग जाए, पर बढ़ जाए इस घर में दिलिया में, इस तला, ये कोनी आवे। फिर तो हम ही रोन लग गया था, राह सर चालो रे, राह सर चालो रे, बाण के भाई कौन सा है, कौन चाल रहा है? किसकी बाड़ कूद गए? किसकी बाड़ कूद गए, हैं? बाड़ कूद गए ना कूद गए। किसी बात करने लग रहा है? कमाओ सै। ये बाड़ बैठा हुई है, ठीक सै, उसकी रुखाली। किसकी रुखाली को? किसकी रुखाली ना होया करे? मेरी माँ कित गई रे? मन्ना को बयान ते ताई गजाए ते ताऊ की दौड़ जा रही है वहाँ। बेरा ने, ये 70 बात बनेगी गाम में देखिए। 70 क्यों? ये तो 100 की 100 बात बनेगी। 70 का क्या मतलब होता? कोई ने को बिहार चल्या गा, कोई किते तो बताओगा, कोई ने को दो टाबरा की माँ होगी, क्या कहेंगे इनके बारे में? ना बाबू, बिहार वाली तो कोन लगी। किते लो दौरे का पेचा कट्या है यो। और मैं तो न्यू सोचूं हूँ, यह इसकी बोल बतला में आ किस तरह गई? आज इतनू देखो, हाँ, कमाई के खुआ होगा? काम तो कौन सा बहना बनता, तू भी साए से, वो तेरे तो बाद से। बाबू, पहले तो काम कर लो, ये जमा नहीं करूँ। हाँ, ये बैठ के खाऊंगा, जब वो ना ब्याह करा लिया ना, क्यों मेरा तो होता है कोनी। एक हाथ तेरा हो रहा है, ये थारा चरवा का काम है, मेरे ताई कमा के खुआना। तो उसने शर्म लिहाज कोई ना रखी, तू भी ना रखे, तेरी भी जोड़ी हम देखे खेल रखे हैं। तो मैं कित ले आऊं, जेवड़े खोल रखे से, हैं? बने हैं किते, फैक्ट्री लग रही है। शर्म कोनी आवे? शर्म तो तमने कोनी आती, शर्म तमने। ठीक सै, जिद्दे क्यों काढे ना वो करते हैं? किसकी छोरी ले दूं बता के ना? बता दे किसकी ले दूं? मन्ने कोन बेरा के तो मेरा ब्याह करवा, सीधी और बात। गाम में घणे बार का रिश्ते आओ सै, ओ सै ब्याह। कौन दे? कामयाब सो बालक है। कामयाब ना वण, मैंने को दूध का प्लांट लगा रखा है। हाँ भाई, इस तरह जो सरपंच की औलाद सै। ठीक, सरपंच तो इसको दे असली फिर। हाँ, मैं सरपंच बनावा, हाँ, ठीक सै। गाम राम में जो बना ना, म्हारा ठाया उठ्या हो, और हमें बनाओ ना, जय जयकार म्हारे नाम की लग गया करे। के ठाकर घर तो फालतू सा, वो आंड्या करे गेल गेल। वोट बन रहा है, वोट। ठीक है। बावली बात क्यों कर रहा है? Our new कहा करे, एक वोट की हार जीत होया करे। वो तू करवाओ सै काम में। और के तो? और के तो? ये चीज छट्या करे काम में। भाई, माथा ना मार, गर्मी हो रही है, ठीक सै, एक नदी माथा मारने की कुणसी बात सै बाबू, जित मैं न्यू कहण लग रहा, ठीक सै, के तो मेरा रिश्ता करवा देना, मैं तो सीधी बात सै, आप ही तो अगली जो कुंड में जाके फांसी खावा है मेरा। खा ले, खाओगा तो। हाँ, तेरा बंडा छुट्टा सै। जा। हाँ। गुड़गांव में घालूं था कंपनी में, क्या तो कोन गया? एक लगा दे। तेरे मामा का फोन आया था, बोले गुड़गांव में घाल दी ना छह के महीने, रिश्ता करवा दूंगा, फिर चाहे घर में बैठ जा रे। मेरा तो इस गांव में परे जी लगता कोनी किते ही। और कहंदा हो तो ये वाला कट जाएगा। फिर गुड़गांव में कंपनी काम में कोनी आओ, तेरे खातर कदम सोचता हो, गांव में आओगी। अपना जी मैं लागूंगा जी, तेरा मामा रिश्ता ले आओगा। माई पिताजी, माई, मैंने कहूँ डैडी जी, अपनी आड़े आओगी कोई कंपनी। हाँ ना, सारे नहीं आंदे होंगे, नू इंग्लिश किया क्या करस? आप ही अच्छी बात करे है, ठीक सै, जमा टीए फेल हाँ बेशक, कोई दिक्कत कोनी, पे इंग्लिश की तो याद करते हैं। कर देगा भाई, मन दिक्कत है। ये मगर ना होना, इतना सोच समझ के फैसला ले लिए, ना बखेड़ा कर दूंगा। के फैसला करूं मैं? के ब्याह का, और क्या करेगा? ब्याह का काम करा कोनी, लुगाई चाहिए इनने दोनों ने। मैंने कहूँ सूं, कित कित धक्के खाओगे छोरे खातर, कोन छोड़े यो। तो के करूँ तो, हैं? छोड़ेगा ने, जिब लठां तो छोड़ेगा। सारे बाजे बजा के छिक ली मैं तो साची, मेरे तो गोडे रह लिए जम्मा। और लठ मार के मैं भी छिक लिया। अरे एक बात और। डंगर वर्गा काम हो रहा है। एक बात और बताऊं? लग गया? क्या हो गया? ये रहा ना, के लड़ गया? वो है ताला देख ले, बजा लिया छोरी ने। बजा लिया? हाँ। सोनू। हाँ, सोनू। के कहण लाग रही है? सही कहण लाग रही सूं। सच में? नहीं, मैं झूठ थोड़ी बोलूं के। अच्छा। गाम की बात बिटोड़े बताया करैं सै। हर वह बताण लाग रहे सै, देख के आई मत दाऊं, सुथरी बहू सै। जिक्रा ही बढ़िया तान लग गई उसकी तो फिर। खूब कड़े लग गई है। हैं? कित लागी है, बढ़िया तान लागी उसकी तो। आजकल तन्ने बेरा कोनी है, इंस्टाग्राम, फेसबुक चल रहे हैं, क्यां खातर चल रहे हैं? ये छोरियां टाका भिड़ाण तो चल ले रहा सै। या बात ठीक है। फेर फोन करे सै, पूछ ले, हरा ले, भाज ले सै। वो देख ले, खिन्नू नै बेरा कोनी कै जोड़ी जूतियां ही तुड़वा ली हांड हांड की। म्हारा छोरा का रिश्ता करवा दो, म्हारा छोरा का रिश्ता करवा दो। अरे इब तान लागी ना, ये भी लेगा दर्द। तो अगले का भाई का कर बेमाता के लेख उघाड़ उघाड़ देख, लिख राखी थी, किसे का बस की बात कोनी। आ जा। लिख के रखी थी, फिर भजा के ले आया है, या लिखोड़ी है। अरे लिखोड़ी है आखिर या भी। हम्बा। और मेरी बात सुन। हाँ। देख, मेरा बाबू तो इसा भोला भाला है, जो देख मैंने बात तेरे ताईं बताई नहीं, वही बता दूँ। हाँ। मेरी माँ तो घणी स्याणी है। स्याणी है ना? स्याणी है, फिर स्याणी भी और ढाल की है। और ढाल की, की ढाल की? अरे मैं बताऊँ के देख, तन्ने और मन्ने तो देख ब्याह करया सुथरी ढाल। हाँ, तो नू बता, मन्ने देख कर राजी कोनी होगे? गाली गलौच दे सके है? हाँ, हाँ, यो काम कर सके तो है। फिर वा गाली गलौच देवा तो नू बता दे, बस मन्ने चुप रहना, मन्ने बराबर जवाब देना है। जिस हिसाब तै कहोगा ना, मैं उस हिसाब तै चलूंगी। मतलब उस तै अगर वा 100% लड़ना है, हाँ। तो तन्ने 70%। 70% लड़ना है? हाँ, हाँ। ठीक है, तो कोई बात तो कोनी। 30% उसकी खुली छोड़ दी है, तो फिर कोई दिक्कत कोनी। अच्छा। हाँ, फिर मेरे घर में एक दिक्कत और भी है। ईब के दिक्कत आ गई? अरे ये सारी दिक्कत ब्याह होए पाछे दिखण लागी के? अरे मैं न्यू कहूँ, 5-7 दिन पहले की बात है। हाँ। वो मेरा छोटा भाई था। हाँ। और वो किसी छोरी ने, मतलब, इब न्यू कहूँ के भजा ले आया, ब्याह कर ले आया। न्यू नहीं कहनी चाहिए, भजा ले आया। हाँ, हाँ। भजा के क्यों लेके आया? आपस में दोनों प्यार करते होंगे, पसंद करते होंगे, फिर ब्याह कर लिया होगा, जो गरीब आपन ब्याह कर लिया। इब तो नहीं होता, तेरा पेटा भराई है ना पूरी? मेरा तो पेटा भरना ही था। हाँ, तो वैसे देख, कोई दिक्कत ना हो जाए। देख, हाँ। मेरी और तेरे छोटे भाई की बहू की, हाँ। हमारी तो दोनों की एक बात रहेगी। क्यों, वा भी मेरे की ढाल आ रही है उस घर में, और मैं भी उसे की ढाल जान लाग रही। ना, तो उसकी ढाल नहीं है, ठीक है, तन्ने राम राम तो ले जाऊंगा। उसने तो वही सरप्राइज सा दिया था। तो यूं तेरे घर के खातर तो यो भी सरप्राइज ही होगा। बावली हो रही के, घणे दांदी किलकी मारूंगा और मैं वहाँ सारा गाम ने इकट्ठा करो, ठीक सै, गाम के कहता, ब्याह कौन सा? हाँ, अच्छा। हमारा गाम ना असली में लिए खत्म गाम है। हाँ। हाँ, एक की दो भी लगाओगा। और रही दूसरी बात, न्यू कहता, आगे यो छोरा तो कदे ब्याह है कौन जाने। क्यों ना ब्याह जा, अच्छे कमान लाग रहे हो, अच्छे हट्टे कट्टे रहे, बता। हाँ, और आजकल तो कमाई के सहारे बहू डट्या करें, कमाई आपकी बढ़िया सै। बढ़िया कमाई, मैं न्यू कहूँ, देख, रोहतक में अपना होटल रहा। हाँ, ठीक और है। बढ़िया गाड़ी ले रहे हैं, बढ़िया। अच्छी बात कर रही है। हाँ। यो कट टूट गया सुसरा, बेरा है कौन पट्टिया भाई? हो जे है ना, बड्डे आदमी है ना, थोड़ा यो छोटी मोटी टूट फूट का तो बेरा ही कोन लगदा। और तने एक काम और भी करना है। के? ठीक सै, घणी सी ना, मेरी माँ की मायनी है मन्ना, आडी टेढ़ी बात बताया करे वा। ओहो, आप चिंता ही ना करो, आप मेरी गेल्या हो ना, मैं आप सारे कौन बस लुट लूंगी। बस तो फिर, अरे देख, हाँ। मैं क्यों बावली पूछ रहा, तेरे गाम में फूकण लग रहा हूँ साले। हाँ, तो चलो आओ। हाँ, जा देख, आ जा। और सारा ज्ञान घरा दे दियो। सारा ज्ञान मिल जाएगा नहीं तो तने, ठीक सै, सारी एक बात ना इसी जोड़ जोड़ के बताऊंगा, ठीक, समझ समझ के, सोच सोच के। ए बेबे नीता। हाँ। ब्याह ले आया छोरा, इब वाए बात सै, हल्दी लागी ना फटकड़ी, बहू आन पड़ी। इब बेबे आई ओड़ बहू ने कितना दूं, हैं? ना बेबे, ताणी भी नहीं चाहिए। 6-7 दिन हो गए बेबे, आपा तो कह काम का हाथ नहीं लानते, सारा भाज भाज आपा कर ले। अच्छा। हाँ। और फिर एक बात और बता दूं तने, मैं कोनी आऊँ हेमलता तेरा कितना में, तू कोनी आई। हाँ। मेरी शौक दाऊं डट जाएंगी। इब इसी तिसी करा लियो अपनी, ना हो तो अपनी इसी तिसी में जाओ रास्ता। हाँ, ले बेटी, मैं तो मुंह दिखाई घालण आई थी। ले, ओ हो हो, ले बाण। और सुथरी नहीं सै। जम्मा ए पटाखा सी है बेबे बहू तो। और के? बेरा ना छोरे ने कड़े छापा मारया सै। ना, खूब बढ़िया काम हो गया म्हारा। अच्छा, तो नू बता, हाँ। घर ना आन जान हो गया था कहीं? आ लिया के फोन फान? हाँ, घर तो फोन तो आते रहे हैं। अच्छा, अरे, फिर वो माने कोनी के? मान रे, जब तक तो फोन कर दे हैं। ये उसकी माँ मन माने लुकमा करती हो बेबे। बेरा के है, उसकी माँ ने कही थी, "बेटी, थोड़ा मामला ठंडा सा हो जाएगा ना, हाँ, हाँ, फिर आना जाना कर लेंगे।" वो तो एक बार अरे, एक बार तबे ताता होया है, कर तन्ने के बेरा कोनी नीता। हाँ। अरे, हाँ बेटी। चाय बना दो। अच्छा, हाँ, बना। हाँ। गोत गात तो ना मिल रहे होंगे? ए गोत नात किम्मे कोनी मिल रहा। जात तो थारी होगी। अच्छा। अच्छा, फिर ठीक सै। न्यू के भरण कती डूबो। लगाओ घर में। न्यू के कती डूबो। अरे फिर वाए बात सै, जाट का आई बिना जाटणी को आई, अर बामण का आई बिना बामणी को आई, खत्तन का आई तो खत्तन को आई। ये जात पात के मना। हाँ, ठीक है। बालक सुथरा आणा चाहिए, गुणकारी है, वा सही। ए बेबे, दाऊ मुंह दिखा दे, देख मैं तो जी भर के देखूंगी। ये घूंघट में तो देख दिख। ओ, हटा ले बेटी, आड़े के कोई आवे सै। और देखिए, और। आई, तूने पहले करवा रखा था के यो? ए, यो एक बनवा के धरया था। अच्छा। ओ, वो किलड़ा नहीं आ गया था उसमें रोड में। हाँ, हाँ, हाँ। तो उस जब बेबे वो पैसे आ रहे थे हाथ में। सही करे बेबे, दिमाग सै तो तेरे में। तो जब वो सोना का भाव थोड़ा था, मैं सोची ले एक बनवा के गेर दे, आ जाएगा बहुआं का काम और बेटी तो अपना। पड़ोसियां के बालक आ रहे सै के? तेरे धोरै तो सच्ची आंगनबाड़ी रह सै। वा नहीं सै, सिल्ले की छोरी। हाँ, हाँ। वा आ री सै, उसके बालक आ जाया करें आड़ै खेलण। बालक क्यां नै, वा भी तेरे धोरै रोड जोड़ होके गई सै, तो बालक क्यों नहीं आवैंगे बेबे? वा छोरी लार सा कर रहे हैं बेबे, मेरा। बुरा ना मानिए। ना, मैं बुरा चिल्लांदी सुनी थी तो बोल ली, पूछ ली, मैं बहुत है बेबे, साते दिन होए सैं आई नै, के बोली? मैं के सुना है बेटा, बहू आई सै। वो सिल्ले सोवै थी, वा छोरी सोवै थी। अरे वो उठ गई दिखा। हाँ, वो उठ गई। पंखा सै, उनका पंखा कोनी ना। पंखा कोनी। ये देख क्यूकर चिल्लावै सै। और? ए बेटी, देख, चा तो मैं पिया कोनी करूँ, नींबू पानी कर ल्या। और के वो ठंडा ठंडा ल्या रख्या वो फ्रिज में छोरा? ए, वो ठंडा ही घाल लेगी। और के? जा बेटा। वो प्या दे। और बेबे, वो छोरी ने भी चुप करिए, छोरा सा छोरी में उसकी माँ आपे उठ के कर लेगी। ठीक सै। हाँ, लंबी भी दाऊ सुथरी सै। और के कमी सै? ना, कोई कमी। म्हारे सोनू की बराबर में चलै ना, सुथरी लागे। हाँ, वो गंडा की पोरी बरगी लागे सै ना। नको देख डाकण, तेरी तो मजाक करने की आदत है कोन सा। और तेरी अच्छा, तो और बता। के करूँ बेबे? के बताऊं बेबे? बिना हड्डी की जीभ सै बेबे, मार ली हूँ लपर लपर। ठीक है। इनका तो आप इसी आ रही सै, के करां? के करां? अपना कोड अर सामने म्हारे तो फेर ओतन बेरा ऐ सै बेबे, जाम की साग जाए मेरे से। ये बेबे सारा दिन बोतल बाजै सै, बोतल। नहीं तो मन्नै तो यो डर लागे है, कदे बहू ना पीण लाग जा। ना, ये बहू क्या? माँ। ये कौन सी बेबे ने लिया है ये? ना, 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 या चाची है, या। या कौन है बेटा? ये बहू, ये बहू सही में लगा। हाँ? ये बेबे। अच्छा। तू क्या सोचे है? ए, तेरा देखिए। छोटने छोटने लिया सके है। ना, ना, ये दो लोड़ा का राज छपाया के तन्नै? कितनी सुथरी बहू सै, देखिए। ट्रक बरगी है। गाजर बरगी बिच ना दब्बड़ दोली जमानी हूँ। अच्छा, दूसरी आ गई? हाँ, दूसरी आ सै। इसने देख के तो खोवेगी, हाँ, सदा सौभाग्यवती बहू। ए बेबे, वो पैसे दे मन्नै दे, बहू का मुंह दिखाई, देखिए, मैं तो सारे तेरे घाल दी, मन्नै के बेरा था, दूसरी भी आवै सै, इसके भी घाल दी मैं तो। बैठ जाओ चाची जी आप। के माँ, किसा ले बेटा, पी ले पानी। ले बेटा, पी ले पानी। लगा कि तू पी ले। कोई बात नहीं बेटा, मैं तो ठंडा की बाट देखूं थी, फिर ठंडा दिख, लाइट कोनी हुई, गर्म हो रहा होगा। बस। हाय बेटी, कै भाण भाई सो थामी? डट जा। आए नहीं तो रुक जाए। ए करके पूछ लेने देना, मैं तो बहुत अच्छी लगी। थारे का दौर कुंवारा है के? ये बेटी और? हैं? घणे सैं बता। पर मैं देख के थी मेरे माँ बाप का। अच्छा। हाँ। बोलनी तो खूब सै। बोलनी, अच्छा, मैंने कहा कि किसी बात करे है, चलनी भी खूब है। हाँ। हाँ? घोड़ी चल्या करे। ए, डट जा ने, बता चाय ना पिया करो, कॉफी ले आइए, हैं? हाँ, हे बेटी, मैं भी आई कहूँ थी, कॉफी मन्नै भी। हाँ ही बोलो जी। बोलो जी। बोले, बहू पूछे। तन्नै बता दे छोरे, यो के है और के फंड ले? बहू जी, मेरे ते पूछ लो, या छोरे ते पूछो। हेमलता, इसी सुथरी बहू रही, तन्नै दिखी, बेटी नहीं दिखदी। तो न्यू ब्याह कौन करया करे? हमने करया जी। ए, बोले। अच्छी बात। और ब्याह की किस ढाल होया करे माँ? हमने तो न्यू सुणन में आया कि छोटे छोरे ने भी न्यू ब्याह करया है। हाँ, हाँ, बेटी, मैं भी मुंह दिखाई घालण आ रही थी। तो फिर बताओ, न्यू कह, न्यू ब्याह कौन करया करे? घर की देखिए, ब्याह कर रखे हैं। हल्दी लागी ना फटकड़ी लागी, गद्दे सी छोर सी बहू पड़ी। हाँ। ले बेटी। ले बेटी। दे बेबे, या मड़ी भारी सै ना, तो भारे रुपये इसने देने का मजा सा आया मन्नै तो। छे देख ले, मैं न्यू कहूँ सूं, खगड़ बरगी बहू ले आया हूँ, ये बोलियो काम राम। टक्कर ले लेगी भाई पूरी। पजेब काट देती है। हाँ, ना, ना, पजेब अपनी। अच्छा, चुभन लगी होगी बेटी, हैं? हाँ, वो थोड़ा आदत ना, वो तो कई जोड़ी में देखो पहन रखी है। ये तो बांतियाणी बनवाई थी ना, वही। हाँ, हाँ, ये बांतियाणी की ले आया हूँ। अरे, सुथरा डिजाइन सै। डिजाइन, बहू का डिजाइन देखो। ए, हेमलता, घाल किमे टूम, देखिए, इसका तो ओट बड़ा घाल रखा था, इसका भी लिया किमे। कोई बात ना, घर की बात सै, घाल दे। देख ले, कितनी समझदार सै। हमारी सवेरी या पैर लेगा कि कोई दिक्कत कोनी। हाँ। लड़ाई करन थोड़ी आई हूँ, घर बसाण ती आई हूँ मैं तो काकी। देख ले, संस्कारी आगी, संस्कारी गंगा जी में जो आ जाइए, आराम कर लो आप। के? जिन्नू का दिन अगली कॉफी बना दे, कॉफी तो ले दे, मैं भी पीऊंगी। चाची अंदर ही प्या दूंगी। ओ तेरा भला, अंदर बड़ गया ना, अंदर, अंदर ना तो कुछ नहीं। बेबे, या परिवार में बैठने वाली, मन्नै भी लगता है। नीता। हाँ। बेबे, तू जा थारे घर, फिर आ जाइए। ये ठीक सै तो बेबे, मैं जाऊं सूं। अर गली में कोई मिल गई तो उन्हें भी बता दूंगी। के जरूरी सै ढंडोरा पीटना? ये तो ढंडोरा के उठता बेबे, मैं नहीं बताऊंगी तो कोई और बताओगी। ये मैं उरे तो उठ के जाऊंगी तो नू थोड़ी रहूंगी बेबे, बतानी तो पड़ेगी। तू काकी बता दिया किससे ताई, क्यों गाम में एक वोट और बढ़ गया है। हाँ, आगे हेमलता का बन्ना छोरा ही बजा लिया सै, हाँ। और ताबड़ दोली बहू लिया सै। देख, मतलब ठीक सै काकी, प्रचार प्रसार बढ़िया कर दे, कोई दिक्कत वाली बात कोना है। इसी बढ़िया मसूरी काढ दियो बिना पैसे दे के, थारे घर नै लारा ही कोन टूटेगा लुगाइयां का। बस ठीक सै। अच्छा, चल लूं बेबे फिर मैं, हैं? अखबार है काकी तू? हैं? अखबार है जा। हाँ, और वो भी कौन सा बेरा तने? भास्कर। भास्कर। हाँ, हाँ। ठीक सै बेबे, जाऊँ ए, लता राजी रही, अच्छा। अच्छा, एक बार तो रही आ जाओ। ले, ले। चिड़ी हो, सपूती हो, साई जी हो, भाई जी हो, अच्छे जाऊँ। अच्छा। अरे, हाँ। एक आधे बालक ने भी लाई है, घर ल्याके एकली आई है? ना जी, बालकां ने तो मैं उनके घर ही छोड़ आई। हैं? हाँ, हाँ। मतलब? ये मतलब के दूसरे के कुआं पालन का हमने के ठेका ठा रखा है? जिसके बालक सैं अपने पालो, हम अपने जम लेंगे, है ना? मतलब, छोड़ी ओड़? छोड़, हाँ, हाँ, ले छुटवा के ले आया हूँ। छोड़ी नहीं थी उनने, मैं छोड़ कर रही हूँ अगले ने। हाँ। बात एक है। नू कुकर बात एक सै, एक तो वे मन्ने छोड़ के ना भाजे, एक मैं उनने छोड़ के ना भाजूं, मैं भाजी हूँ जी छोड़ के ना। हाँ। माँ, कोई बात कोनी, अपना तो आगी ना बहू। हाँ। बेबे, कर ले काम, जा। जा ले, एक गिलास ले जा। जा बेटी। दिक्कत वाली बात नहीं है जी, नो जमा। भूख भाख लाग रही के तमने? ना, हम वो खा गए, पिज्जा बर्गर खा गए, रेस्टोरेंट में तो आए हैं। हाँ, बस कॉफी की डिमांड है, कॉफी बना ले। ठीक है। हाँ, थोड़ा मीठा तेज। और किमे पूछना है माँ? पूछ लो जी, किमे सवाल जवाब रह रहे हो तो। पूछ ले। अच्छा कोना करया। अच्छा, छोटे ना अच्छा करया, बड्डे ना गलत कर दिया। के बात कर रहे हैं? तो भाज का कौन आया करे? छोटी आ रही। फिर के बात होगी? एक जो एक काम करेगा, वो दूसरा भी वही करेगा। घर की औलाद ना तो बराबर रखो कम तै कम आप। छोटे बड़े में भेदभाव करन लाग रहे हो। एक बात बता, तू तो खरले सुथरी थी, यो तो सुथरा भी कोन्या, फिर तेरा क्यूकर जी कर गया इसकी गेल आण का? और किसे नै ओटी थी के? देखो जी, पहले आपने ओटण वाली बात का जवाब दे दूँ। आपके छोरे तै पहले दो जणा नै ओट राखी थी मैं, उननै मैं छोड़ के आई हूँ। और रही बात इनकी ओटण की, रंग रूप की, रंग रूप तो लेना है किसने है? हाँ। अपन तो ये देखे हैं जी। फिर ये सै कित धोरै? क्या था? अपना के कमी है वहाँ? अच्छी बात करा है। देख, मैं तने गेलड़ा भी नोट ले गया था, हिसार ले गया था, अपना वो होटल था बड़ा सारा, वो तूने कुछ वहाँ रोड बड़ा गेट। हाँ। वो अपना तन बता ही ना। ये वो होटल की मालकिन मैं कहूँ। एक बात मैं बता दूँ। जो न्यू कहूँ माँ, तू सांस भूल जाएगी, समझा कर जज्बात ने। ओहो, भावनाओं को मद्देनजर रखते हुए। आपकी माँ का जो दिमाग है ना, वो थोड़ा राम, राम बताइए। कोटा में तो दाने आवा हमारा। हाँ, आप ये सोच रहे हो, मैं यो बैग लेके यहाँ की बाहर की बाहर निकल जाऊँ, पर ऐसा कुछ नहीं होने वाला। जावा कोनी माँ। चलो। हाँ, अपना काम में कोटा में दाने तो आवे हैं भाई, गरीब आदमी लेने लग रहे। कित गई वो छोटी बहू? आराम कर लो, मैं कमरा कुमरा दिखा आ जाओ, अपना मैं बेडरूम दिखाऊंगा। हाँ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। नहीं, मेरी माँ ने वो बेखा का ताजा खिंडाए पाओगे। 2 घंटे गाड़ी में बैठ बैठ के थक गई मैं तो। ये भाइयां क्यों? हेमलता, सही फोड़े तेरे तो भाई। अरे बड़े दिनों के बाद कर हम बेवतनों को याद, वतन की मिट्टी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी आई है, चिट्ठी आई है, आई है, चिट्ठी। खड़े हो, बेहुदा, हैं? अरे बटोड़ा में दारू पीण लाग रहा पड़्या पड़्या। अरे बेहुदा तो कौन सा बेहुदा काम कर दिया? खड़ा हो। हाँ। किसने बुलाया था तू आड़े, हैं? अरे तो बुलाओ जिदा हो के, अपना घेर सै, कोई आओ। तने इतना होश कोनी? क्यों? के दारू पी के तू आड़े पड़्या सै? कम तै कम घर नै पड़्या रहे, आड़े बेइज्जती तो ना करवा मेरी। क्यों, तेरी बेइज्जती ने क्या कर दिया मैंने? सारा तो गली में जुलूस काढ राख्या, और क्या करेगा इस तै फालतू? अरे बाड़ा बटोड़ा में गोबर में देखे, ये कुकर कपड़े भरे सै, शर्म कर ले। ए, माणस है के तू कुत्ता सै? अरे क्यों शर्म मैं कर ले कड़ा सै, देख गली में क्यूकर सुनने लग रहे सैं लोग। माणस की इज्जत रखा करे क्यों लुगाई, ठीक? गली के लोग दिख गए तने, हैं? तेरे इज्जत सै भी के? अयो मूत लगा के मुंह के। न्यू कहा करे, लुगाई हो सै घर की इज्जत, या तू रही? मैं तो इज्जत सूं, हाँ। मैं तो ठीक सूं। यो देख गोबर है, गोबर में मिलके गोबर हो गया। अरे गोबर के मैं कोनी, गोबर तो तन देख्या कौन सा, मैं देखता हूँ किन्नू वाले दोनों भजा के ले आए सैं। तने उनकी भाजोड़ी दिखी? ए, आप देख लेना, तू खुद देख लेना। अरे भाजोड़ी उनकी कोनी, मन्ने तो न्यू लागे सै उनकी माँ भी भाजोड़ी सै। उनकी माँ न, उनने गाल देवे है, उनने गाल देवे सै। तू चौड़ा चिकान न्यू माणस पर हाथ कोन उठाया करे, मर्द माणस पर, ठीक? मर्द माणस है। न्यू कहा करे, जिसी दूधी उसी बुद्धि। शराबी माणस है। अक्कल ले ले किमे, घर बसाणा सीख ले। सारा ढूंढ ना खा गया बेच के, और इस दारू ने 70 रुपया में आओ, तो किसने कही थी? हैं? गोज में ले रहा, बगा इसने। डट जा, रुपये 70 लाग रहे हैं, डट जा। 70 रुपये लाग रहे सै। खा गया घर नै लूट के। घर नै क्या खा गया? चल घर नै, न्यू का न्यू पड़्या सै घर। मर ले आगे नै। आजा। के कहेंगे लोग? के कहेंगे? माणस आगे, आगे लोग। अच्छी शराबी का ब्याह दी। अब आगे ना होवे। अरे डट तो। सुन, सुणदी कोनी। सुणा सै के? रुक एक बार। मर ले। सुणा के? क्यों हो गया? बता इब ती सोण लाग रहे, न्यू तो देख ले के टाइम हो रहा है, कै दिन हो गए, काम पर कोनी जाणा आपने? तो चल्या जाऊंगा, के बात होगी, छुट्टी ले रखी है। कै एक दिन की? रह रही है हफ्ते की और। बेरा नी, मैं तो इस घर में जद की आ रही हूँ ना, जद के थम जाए कोनी रहे। तो तन्ने के करणा, तन्ने खाण ने मिले है ना, तेरे चाउमीन, बर्गर सब किमे लेके दूं हूँ ना, कच्चे काट तू। तो इन तै पेट भर जाएगा के? रोटी खावे कभी पेट भर जाएगा, ठीक सै? तो तन्ने क्या चीज की कमी है के? बता तन्ने के करना है? अच्छा। हफ्ते की छुट्टी रह रही है, फिर चला जाऊंगा। कमी होगी जब कमाण जाऊंगा, इतना जावे कोनी। अरे तनख्वाह आण लाग रही है छुट्टी की भी मेरी तो। 1 तारीख नै टणक दे ही हो जाए 20,000 रुपये। बता, लुटेगी और। सही है फिर तो, फिर के जरूरी है नौकरी पर जाना? तू है कैसे? मैं सुत्या था आराम तै, नींद खराब कर दी। मेरा तो न्यू हो रहा था कि थम ड्यूटी पर जाओगे, जब ये तनख्वाह आवेगी, इब घर नहीं बैठे तनख्वाह आवे है, फिर किस चीज की दिक्कत है? भोली है। आपां नै रुपया तै मतलब है। भोली रहेगी तू भी, इतना ज्ञान कोनी। भोली रहेगी जब तो याड़ा आगी। इस घर में सारे कार्टून हैं। के बात होगी? तन्ने बेरा है कोनी के? इब भी मेरे पै पूछण लाग रहा है। इस घर में जिसतै भी बोले ना, वो ही खाण नै आवे है। बेरा ही नहीं कौन सा किसका दिमाग कित चल रहा है। तै भड़क ना लिया कर, पागल सैं वे आधे। ठीक सै। तन्ने कोई किमे कहंदा हो तो बता। ना, मन्ने तो के मत, मैंने वो 5000 रुपये दे देना। ले लिए, कल तनख्वाह हो जी। इतने मैं न्यू बैठी रहूं, सूट लेके आऊंगी, सूट सिलने हैं मन्ने, रह कोनी रहे। तो मैं दुआ लूंगा फिर, तेरे रुपया एकली की जाएगी। माँ गेल चली जाऊंगी यार ना, इब तो जीजी आ रही है, हम दोनों चले जावांगे बाजार में। के बात है, मैं चलदा अच्छा ना लागूं तेरे गेली? मैं कद नाटू हूँ, एक आधी बार घर क्यां गेल भी जाण दे, सारी हाण तेरे गेल ना जाऊँ हूँ। शाम नै लेके दूंगा कढवा के। ठीक सै, याद करके नै ल्या के दे दियो। तो ठीक सै, नाटू कद जूं। इब उठ ले, हांड फिर ले, भूंडा लागे न्यू लोट्या होया। गाल में कोई आंदा जांदा के कहवेगा तन्ने? रात नै लाइट कोनी रहंदी, इब आंख लाग गई थी 2 मिनट। इब तन्ने जगा दिया। फिर रात नै तो हम भी जीवां हां आड़े, इसे घर में हम बसां हां, हम भी सोवां हां, और सारे दिन फिर काम भी करां हां। थारी अलग बात सै, मेरी अलग बात सै। हाँ, थारी अलग बात सै, सही कह सै। आ जा, पाणी काढूं, क्यूकर पसीने आ रहे सैं। सोण दे 10 मिनट। सुणा के? चल, आज तो उड़ै चालांगे। किते? वो तेरा होटल था ना, वो दिखा के नै ल्या। कई दिन हो गए, न्यू आकर मोरे हे मारै है तू। आज तो होटल देखे बिना मैं मानूं कोना। तू बावली हो रही है? आड़ै तो परेशान होंदे जावांगे, हैं? और उड़ै जांदे के लाइट पावे कि ना पावे? परेशान होंदे क्यों जाओगे? एसी गाड़ी में बैठ के ना जाऊंगी। आड़ै तो एसी में चाल पड़ेगी। के बेरा के मैं तो के, ये होटल है तो होटल में एसी आसी ना लवा रखी तन्ने? एसी तो बहुत लाग रहे हैं, फिर जनरेटर कोनी उड़ै, जब लाइट चली गई तो समस्या हो जाएगी तन्ने। तो लाइट चली गई तो घर नै उल्टे आ जावांगे के उड़ै बैठा रहना है? अरे यार, इसा के 2-4 मिनट का काम है, कम से कम जावांगे तो महीना 20 दिन उड़ै डटांगे। देखे, एक महीना डटांगे हिसार आला में, एक महीना डटांगे रोहतक आला में, और फिर घर नै आया जाएगा। हाँ, तो फिर चलो ना, रोहतक शहर का तो वैसे ही बहुत नाम है, रोहतक में तो के लाइट जानती होगी, हिसार आले में फिर चले जावांगे, रोहतक चालां आज। अरे जावे है लाइट, समझी कोनी, लाइट जावे होड़ै, क्यों जावे तन्ने बेरा है? ये पड़ोसी भी टाबरां नै आड़ै छोड़ जां भाई। मैं बताऊं? आपकी काकी है ना। ये मेरी काकी तो भाई साहब डूबण की पकड़ रही है। ये ना छोड़ो, अब मैं न्यू कहूँ, मैं मानू थी, चलो सीजन वगैरह आ रहा है फसल वगैरह का, होटल की भी लाइट लूट चली जाती होगी, लेकिन 6 बजे के बाद तो आ जावे है ना। अरे दिन में किस तरह टाइम काटेगी? गाड़ी में बैठ के। भाई, गाड़ी स्टार्ट रहोगी? धन का तो ओड़े कोनी, अपने फूक देंगे, लगा देंगे धन में आग। तो लगा देंगे, वो मेरी तो गाड़ी भी वो मांग के ले जा रहा है वो सुरेंद्र। तो आप दोनों को तो गाड़ी कोई है, सुरेंद्र मांग के जा रहा है, तूने कह दे भाई, मेरी बहू ने होटल दिखा कर ले आऊँ और बाहर घूमण तो जावां हां, गाड़ी दे जा, दे जाएगा वो। अरे वो भी तो आपकी बहू ने लेने जा रहा है, और परसों ताई शायद आ जाएगा वो। इतना बड़ा दिल क्यों कर है आपका? न्यू सबकी मदद करते हांडे जाओ आप, आज गाड़ी उसकी दे दी, कल कौन लेके जा रहा था? हाँ, वो ललित। हाँ, कल ललित ही दे दी। हाँ, परसों चौथ ए वो काला लेके न जा रहा था। इन्हें न्यूए दे जाओ, तोड़ करेंगे गाड़ी ने। समझी कोनी बात ना, अपने तो पांच गाड़ी हैं। हाँ। दो रोहतक खड़ी, दो हिसार खड़ी। हाँ। उन मजदूरां ने भी गाड़ी चाहिए है। फिर मैं मेरे खातर कदे के मैं नहीं सोचा भाई। हाँ, मैं तो नहीं हांडी जाऊंगा। यो दिल तो पसंद आ गया मेरा, इतना बड़ा दिल आपका। जा, नहीं तो बस मैंने कोनी ची लिया, मैं इसी का। और बात सुने। हाँ। चलांगे जरूर। हाँ, तो आज चलो ना, यहाँ पे बहुत गर्मी है वैसे भी, आपके इस घर में तो आपने एसी भी नहीं लगवा रखा। और डार्लिंग, आड़ै एसी का के काम है, बाबू का जुकाम हो जाए, माँ बीमार हो जाए है। अच्छा। हाँ, एसी देखती हैं, जो दूसरां की देख लें छात पर लाके, बाबू तो उठे चत। गांव में रहने वाले लोगों की ना तासीर भी रहने किसी हो जाए ना, इन्हें ठंडी ठंडी हवा खाण की, ठंडा पाणी पीण की इतनी आदत होती है कोना। समझे कोनी, आदत कोनी, एक बार एसी लगा दिया था घर ने। अच्छा। हाँ, फिर माँ के गोड्डे जवाब देगे, चलण लगी फंडी फंडी। अच्छा, जा तो इन्नू चल लेगी तेरी माँ। और या एसी की मारी तो पड़ी है, फिर हमने तो न्यू सोच लिया भाई एसी नहीं लगा घर में। माँ के बारे में कितना सोचो हो ना आप, आज के टाइम में माँ के बारे में सोचो ही कौन है? अरे किसी बात करण लाग रही है, माँ के बारे में नहीं, बाबू के बारे में भी मैं न्यू सोचूं हूँ। अरे देख, माँ बाप तो भगवान हो हैं, तो धरती पे लाने वाले ये सैं। अरे तू नी सोचा है, अक न्यू आप ही ना ची बैठा जाएंगे गाम के। आज के टाइम में इतना नेक दिल इंसान होना, भगवान इसे बंदे बनाना ही भूल गया। और नू देखो ना, आप अपने माँ बाप तै इतना प्यार करो हो, तो जो आपका जीवन साथी है, उससे कितना प्यार करोगे पूरी जीवन साथी के तो मैं पाँ धो के पी जाऊँ, भगवान की कसम। ना, ना, पाँ कित हैं आपके? ना, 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 सुन। हाँ। अरे एक ना, मैं इतना मेरा कुर्ते पजामे क्यों पहनने लगा हूँ? क्यों? हाँ, मैं सरपंच लड़ूंगा। हाँ, तो पक्का जीतोगे आप। हैं? इतना साथ सपोर्ट देण लाग रहे हो आप गांव वाले ने, गाड़ी की जगह गाड़ी, पीसे की जगह पीसे है, रहने की नौकर भी गाड़ी में चल रहे हैं। ये बात करे है, और तू आठा की न्यू कर दी चालिए, बस हस्बैंड जी जिंदाबाद, हाँ। हस्बैंड जी जिंदाबाद। जो हाँ? नारे ला दूंगी, चिंता ही ना करे तू। मैं नहा ली हूँ मैं। हाँ, हाँ, पानी घाल लो। ना, ना, मैं घाल लूंगा, मैं सोचूं एक बार उठ जाने वाली। हाय, कितना अच्छा माणस है यो। चलो कोई बात ना, फिर किसी दिन चल लांगे होटल में तो। शर्म भाज रही है जमा, काम का भी हाथ कोन लगाओ। नलका बंद हो लिया, क्यों पकड़ी खड़ी है इसने? नलका तो बंद हो लिया, मेरी भी सुन ले। हाँ, बोल। क्यों मेरी जान फांस म दे रखी है तने? क्यां तै फांस म दे रखी है मन्ने? तेरा भुज्जा की भी सुणू, तेरी बहू की भी सुणू, के बात मैं सुणन की बना दी के? कर दे न्यारे, चाहे किमे करो, ये न्यारे हो गए फिर। न्यारे कर दे। और के? हैं? और के? अरे खाण ने कितना होगा, न्यारे तो मसान ने घेर दियो इनने। आप बेरा पाट जाएगा, बसंदर के भाई थे, ठीक सै, और तेल चीनी का भाका बेरा पाट जाएगा। फिर तू उस बड़ कोनी जीवन देगी, न्यारा तो मैं घेर दूंगा इसने। मैं तो किम्मे कोनी कहूँ, तू न्यारा तो कर एक बार। फिर तेरा कालजा पाट गया होगा, मेरे छोरे की दुर्गति हो रही है, उसने फिर सीर में कर ले। कित्ते कालजा कोनी पाटे मेरा, तू न्यारा तो करके देख, अगला ने भी तो बेरा पाटेगा, बोझ पड़ेगा जीव। न्यारा तो कर दूं, फिर उस बिराणी जाई की क्यों किस्मत फोड़े है, वो ए दुखी है वा उसते। वा बिराणी जाई ए कोन टिकरी, वा ए तो कह सै, अक थामने देख के फूल रहा है यो, जै थाम ए न्यारे पटक दो, तो इसने दिन में आपे नू दिख जाएगा, अक कड़े तै के लेणा अर कड़े तै के ना लेणा सै। अच्छा, उसकी सलाह में है। हाँ, उसकी सलाह में है सै। तो फिर किस बात की देर है? कर दे फिर। चाल। मैं तो चालूं। इब्बे कर देंगे। चल। तू साथ तो चाल। आ जा। बूढ़ी सासू माँ, तू राजी कोनी के तेरे बालकां की खुशी ने देख के ना? बेबे, तू हाथ हटा ले, मन्ने बोझ लाग गया है। बोझ इतना सै भी कोना जितना बोझ बोझ करे। तेरा बोझ है। तने बेरा है, आज मैं होटल में जाऊंगी तेरे बेटे गेला, रोहतक आली ब्रांच आले होटल में। न्यू कहो था, उड़े फिर भी एसी एसी और लाइट की सुविधा प्रॉपर मिलेगी, तो आज उस होटल में जाऊंगी। और न्यू कहो था, गए कोई महीना आग तो डटे आवांगे। मैं भी बोली, मखा हाँ, यार दे बाप के बारे में इतना सोचा है अगला, एसी लग नहीं लगवाया, गोड्डे जुड़ गए ना आपके, तो पंखे नीचे मेरी तो आदत कोना रहने की। आदत तो मेरी भी कोनी माँ, मैं भी जाऊंगी जीजी गेला होटल में। तू मेरी गेला चाल के के करेगी? हम रोहतक आले में जावां हाँ, तो तू हिसार आले में चली जा। हाँ, थोड़ी बहुत लाइट कटपट हो जा उड़े, बाकी नू कहो था, अगर ये फसल फुसल नहीं कट रहे हैं इस सीजन में, थोड़ी बहुत कट जा, बाकी आ जाएगी लाइट। तम हिसार आले ने संभाल ल्यो, हम रोहतक आले ने संभाल ल्यां जाके। या बात भी ठीक है। और इन्वर्टर, सोलर प्लेट लगवा लेंगे उड़े जाके। हाँ, जो भी प्लेट प्लेट जिसी भी लवानी है तन्ने, कांच की, स्टील की, वे तू अपना देख लिए, ठीक सै? तो माँ, मैं नू बताऊँ थी, हम जावां हाँ, हम के होटल संभालन जावां हाँ। घूमन भी जावां, ये होटल में नू कहा था, होटल इतना बड़ा है, एक महीना तो होटल ने देखते देखते लगेगा मने, बावली है। सारा मुआयना लूंगी एक एक कमरे का, लैट्रिन बाथरूम का, गार्डन गुर्डन नरे बड्डा बताया है, हैं? तो महीना आग तो मने लाग जाएगा उड़े। मेरे एक बात समझ में ना आती। हाँ, पूछो ना, अब बिना पूछे के समझोगे? मैं समझाऊंगी। मेरे सूटां की तरपाई उधड़ी पड़ी है। तो वो तो जरूरी है कि माँ गेर बगा दे ना, नई सिमवा ले। हाँ, बता, ये बुड्ढे माणसां का यो ही रास्ता, ये पुराने लत्ते लुत्ते ना छोड़ नहीं पांदे। अर तेरे आले आदमी तै कह के मन्नै कई बार गिट्टी मंगवा ली। मैं कहा, भाई, एक गिट्टी ल्या दे, मेरी तरपाई उधड़ रही है सूटां की, मैं अपणे का टाके ला ल्यूंगी। उस धोरै ना गिट्टी तै 5 रुपये कोन्या। मेरे या समझ में नहीं आ रही, जिसकी गोज में टोया तै भी 5 रुपये नहीं पावे, वो बंदा तन्नै कुण से होटल में ले जाएगा? ओहो, ओल्ड लेडी, देख सोच इसकी। अरे, एक तू सोच सुणे इसके बेटे की, हैं? उसकी सोच इसी है, माँ बाप के पाँ धो धो के पी ले वो। अरे, नौकरां ती गाड़ी दे राखी उसने, घूमण फिरण ती, इधर उधर जाण खातर, हैं? मैं मानू हूँ गिट्टी ल्याके नहीं दी होगी, क्यों, टाइम नहीं मिला होगा उसने। तू कड़े रुपया की बात करै, वो भी 5 रुपया की। और? हैं? सही कहा बेटी। हाँ। जिस दिन तमने असली सच्चाई का बेरा पट्टेगा ना, उस दिन तमने बेरा पट्टेगा। तमने तो न्यू लगा ना, मैं ओल्ड लेडी हूँ, बूढ़ी लेडी हूँ, हैं? मन्नै क्यां का ज्ञान कोन्या। ये जो बेटे तो मेरे हैं। बेटे तो तेरे हैं, जब तो तू उनकी इस तरीके तै घुमा फिरा के ना बात करै है, ताकि ये बहू आड़े तै लांडा ला जावे, न्यू बेरा लाग जाए ना बहुआं नै, ये धाप के नंगड़ हैं। पर देख, इसी कहाणी होवे कोन्या, ये जो बड़े बुजुर्ग हो ना, कुंडली मार के बैठण की आदत हो है इनकी। अक भाई जो म्हारे धोरै हम किसे नै दिखावां नी, बतावां नी, हैं, म्हारा, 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 वो न्यू समेटण की लागी रहे है। म्हारी कुंडली में सर्प दोष है। सर्प दोष जाणै है? किमे ना होण दिया करो। तू तो न्यू कहे कि बूढ़े कुंडली मार के बैठे, हम रुपया पे ना मार के बैठे। हाँ। हम अपनी किस्मत पे मार के बैठे हाँ। जिसके दो दो निखट्टू औलाद पैदा हो जाए ना, जिस माँ बाप नै खाण ताईं रोटियां के लाले हों, अर वो बहका के बहू लियावे, झूठ बोल के बहू लियावे। इसका तो दुख है इस बात का हो रहा है। अब बहू बचा के नहीं लियाए, बता, देश ल्यावे है। न्यू बता, आए आए जब दो चार दिन जिकरे हुए होंगे, कोई कहवे है तन्नै? कोई कहवे है तन्नै थारा भाज जिस दिन मेरे बेटे की सच्चाई थारे स्यामी आ जाए, मैं न्यू नहीं कहती, मैं तो न्यू कहूँ भगवान करे ना आवे। जा आ भी जागी तो तुम डट जाओगी के? कौन सी सच्चाई? कौन सी सच्चाई? मतलब ये है कि ये निखट्टू हैं, कि कमाते धमाते कोन्या, इनका कोई रोजगार कोन्या, इन धोरै कोई इस घर तै न्यारा कोई ढूंढ कोन्या। तम मतलब या सच्चाई जो थारे स्यामी आएगी तो तम आड़ै रुक जाओगी के? ना, अगर इसा सच होया, मैं तो एक तलाक नहीं रुकूं, साले नै भीतर और करवाऊं जेल के, जो सच्चाई पा जाए तो। बाकी मन्नै बेरा ऐसा कुछ है कोनी। सरकारी नौकरी लाग रहा तेरा देवर तो। हाँ, हाँ, हाँ। ठीक है बेटी, जब थारी आंख्यां पर तै पट्टी हट जा, जाला हट जा, उस दिन मन्नै आके न्यू बता दियो, अक तू साची कह थी, हम झूठी कहवां थे। माँ, बेटे तो मेरे हैं, माँ तै फालतू बेट्यां नै कोई कोनी जाणै। माँ, तू तो नरी सोचै है, नरी टेंशन लेके बैठी रहे है। ठीक सै बेबे। सुणो के? हाँ? छोटा छोरा का एक्सीडेंट हो गया। हैं? हाँ, इब एडमिट करवा के आया सूं, डॉक्टर तो लाख रुपये मांगे सैं। कित तै होंगे? कित तै के होंगे बाबू, बोली बात कर दी। हाँ। रुपया का खजाना भरया धरया है, इब कह दूं तेरे बेटे नै कड़ै है? फिर सुणो के? घणी चोट अस्पताल में घणी लाग रही छोरे के। फिर रुपये की क्या जरूरत है? सरकारी नौकरी लाग रहा हो तो सरकारी लाग हाँ, सही बात है। ये कौन लाग रहा सरकारी बेटी को, ये कौन लाग रहा? ये तो सरकारी नौकरी लाग रहा बाबू। हे बावली। अरे, लाख रुपये दो बाबू नै काढ के फट देई। वो सोनू का एक्सीडेंट हो गया। भाई का लाग गया बेटा। लाख रुपये किसो, के हो गया? अरे, सोनू का एक्सीडेंट हो गया। सोनू का एक्सीडेंट हो गया बेटा। अच्छा, दे ना, दे दे। दे ना लाख रुपये। दे दे बेटा। लाख रुपये बाबू, मेरे तो कड़ तै आंते। कड़ तै क्यों आंते? अमीर सीटी मारे थी यार, दो दो तीन तीन होटल थे, चार चार पांच पांच गाड़ी थी, तो जिनका धोरै इतना सब के मैं लाख रुपये कोन पाऊंगे? ए बेटा, दे दे वो छोरा। बेटा, वो डॉक्टर कोनी, वो टका न्यू को दे, नहीं तो कित तै ले जा, कित तै दिखा लो चाहे। तो बाबू, तन्नै के बेरा कोनी, मेरे धोरै किमे कोनी, हम लोफर हांडण लाग रे। हैं? लोफर? और माँ, तू भी न्यू करदा रही, दे दे लाख रुपये, दे दे लाख रुपये, जात नहीं होगे मेरी। वो टूम धरी मेरी। वो भाज के ल्या दे। मतलब, उस दिन की तेरी माँ रुक्के मारण लाग रही है मेरे स्यामी कि यो झूठ बोले है, झूठ बोले है, कोई होटल हाटल है ही कोन्या, हैं? मान जा बेटी, मैं न्यू कहंदी रही, तू तेरे बेटे पर जले है, देख कर राजी कोन्या, इसका मतलब तेरी माँ सही कह थी, तू मेरा फद्दू बना रहा था। अरे फद्दू के बना रहा था? झूठ बोल कर ब्याह करके ले आया मन्नै इस घर में। अरे सोनू इसनै भजा ल्याया, मैं तन्नै भजा ल्याया। तो या कौन सी बात हुई, तेरा भाई नै भजा ल्याया तो तू मन्नै भजा ल्याया? वो भी तो एक बार सरकारी नौकरी। ये मेरी टूम है, ये देख ना, छोरे का इलाज करवा दे फटाफट। चल। झूठ की बुनियाद पर रिश्ता बनाया तन्नै? गलती हो गई। एक तलाक कोनी रुकूं अड़े। आई बस मार धोखाधड़ी और झूठ बोलण के इल्जाम में भीतर करवाऊंगी तन्नै। इन्नै भी तो बेरा लागणा चाहिए ना, अक छोरी क्यूकर फंसाया करें। माँ, हाथ जोड़ के कहूँ, मैं नहीं कहूँ, इतने जुल्म ना ढावै। मैं नहीं कहूँ, मन्नै उठनी है तो और भी, मन्नै उठनी है तो और भी पा जाएंगे। तन्नै उठनी है ना, सिर्फ जेल वाले पाओगे। अर इब तू उड़े जागा। आई बात समझ में? या बात मन्ने कितने दिन हो गए कहती नै। हाँ, तो पट्टी बंध रही थी, मेरे नू थी, इतनी बड़ी बड़ी हाक्या करता, मेरी माँ मेरे खातर भगवान सै, मेरा बाबू भगवान सै, काम करण आले मेरे खातर भाईचारे तै कम कोन्या, उननै भी गाड़ियां में राखूं मैं, हैं, मन्नै लेके आया, जब भी गाड़ी में बिठा के लेके आया था, किसकी गाड़ी थी वा? सुरेंद्र की थी। अच्छा, अर मेरे तै रोज नू कह रहंदा, आज सुरेंद्र नै मदद की जरूरत सै, काले नै जरूरत सै, आज पीले नै जरूरत सै, नीले नै जरूरत सै, रोज रोज गाड़ी नै बांटे जाया करता। तो बेटा, झूठ के सहारे रिश्ते ना चाल्या करते, रिश्ते अपणी ए बुनियाद पै चाल्या करैं। जै दो पैसे कमा ल्यो ना, तो आज या है ना तेरे बराबर में खड़ी रहै, तेरे लाड करै, तन्नै धमकी कोन्या दे, जेल की, 302 की, 420 की, ये धमकी ना खावै। उस दिन के तो तम मानो ना थे ना, हम रो लिए थे, इननै काम धंधा कोन्या करया। वो बूढ़ा आदमी। कोई बात ना, इब जेल में जाके काम ए करेंगे ये, और के करेंगे उड़ै? कर लूंगा, हाँ। मैं किते कंपनी में चला जाऊंगा, फिर तू इससे घर में रह, माँ की सेवा तो कर लेगी, मैं चला जाऊंगा। तेरी माँ भली लुगाई है, बेरा तन्नै इस बात का? जै लुगाई भली ना होती ना या, तो म्हारी आंख्यां पै पट्टी बांध कर राख सकती है थारे की ढाल। हैं, झूठ सच बोल के इस घर में राखती है हमनै। मैं जिस दिन की इस घर में आई ना, उस दिन की मन्नै या बताण लाग रही है, बेटी, मेरा छोरा धोखा करण लाग रहा है तेरी गेल्या, बेटी, मेरा छोरा धोखा कर रहा है तेरी गेल्या। मन्नै एक नहीं मानी तेरी माँ की, हैं? न्यू सोच ले, मैं इब बैग लेके लिकड़ जाऊंगा और कमा के लाऊंगा तेरे खातर, तू इस घर में रहिए। तो बता माँ, जुकर तू कहोगी ना, मैं वो ही काम करूंगी, क्योंकि मन्नै अपनी माँ देखी है तेरे में, और तन्नै जो सोच्या है ना म्हारे बारे में, कोई माँ अपने बालक के बारे में सोच सकै है? जब तन्नै, हाँ। मैं तो न्यू कहूँ हूँ, अक एक वो तो म्हारी इज्जत जब उतरी थी, जब ये तमनै ले आए थे, हम किसे नै मुंह दिखाण जोगे ना रहे, अर एक इज्जत इब उतरेगी, जब तम इननै छोड़ छोड़ के जाओगी। हाँ, जै इनकै अक्कल आणी है, तो इननै एक महीने का टेम दे दो। एक महीने में थारे तै किमे करके दिखा दे हैं, तो रुक जाइयो, ना तो बेटी, म्हारी ओड़ तै कित्ते चली जाइयो। बस एक महीना बस। बस एक महीना, ठीक सै? हाँ, और वो भी इस माँ के कहण तै, ना तो तू इस लायक नहीं था। मैं संभालूं छोरे नै। माँ, मैं जाऊंगा उड़ै, ठीक है, तू रहण दे। आ जा माँ, बैठ तू, बैठ, जा पाणी लेके आ माँ खातर, बैठ। बेरा ना छोरे कै कितनी लागी। सब ठीक हो जाएगा माँ, बस।